थंडा मत नाक कान फिटुनी चलो देखिए कौन कर कौन कर सब कौन बसईच बा डाली आउ कौन अच्छी कौन कर कौन आलू पकेब हाँ मोर चुली रोसे हाँ खुड़ी चुली रोसे कर ना बा भात बसई तो यही आइली भात बसई आलू दुटा सिझेबी और किसी परिवा नहीं मुझे परिवा आने बोले कौन कौन आनबे कि कौन करेंगे जानते आनबे तुम खाइब नहीं खब जहाँ करेंगे गोटे पिजुड़ी दबटी पाचिले दियो ए पाखे ना पिजुड़ी अल गोटे बा गोटे छोटियाटे ना ना इथे बाड़ी दियो नगीरे हाँ नगीरे बाड़ी दियो टिकिटे कौन पाची तो पूरा डाल भांगी देती पिजुड़ी ना से पिजुड़ी बिकाटा कहीं आसुनी शर्ट किना खुड़ी भांगीदेला बदिया तो खबर नहीं आज फोन कर पार्टी कर मुझे बो कणी बो तो कौन एना आसबनी पैसा पकौनी ना पैसा पकईबनी पकईबनी को मान पिजुड़ी भल लगे कह ना मु गोटाए जी पिजुड़ी खाइबा तो आम घर को पलि आस पिजुड़ी खाइब आम गचर गुड़ाए पिजुड़ी ଏଇଟା ଖରାବେଳକୁ ଖାଇବୁ ତମେ ଖାଉନ ନା ମୁଁ ଜାଣିଛ ମୁଁ ଖାଉଥିଲି ତମେ କୋଉଠୁ ଖାଉଥାନ୍ତ ଖରାବେଳକୁ ଖାଇବୁ ଗଛ ନଗେଇଲି ପିଜୁଳି ଖାଏ ମୁଁ ପିଜୁଳିକି ଭାରି ଭଲ ପାଏ କିନ୍ତୁ ମୋ ଭାଗ୍ୟ तो दांत नहीं खाइए
କଷି ଅମୃତଭଣ୍ଡା କାଢ଼ି ଆଳୁ ଅମୃତଭଣ୍ଡା ରଖି ଡାଲମା ଖାଇବା। ହରିଲା ମୋ ପିଜୁଳି ଖାଇବା ତ ଖଟା ଲାଗୁଛି ଟିକେ। ବର୍ଷା ଏମିତି ଖଟା ଲାଗିବ। ବର୍ଷା ଛାଡ଼ିଗଲେ ମିଠା ଲାଗିବ ଯେ ଗଛ ଚୋବେଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହେବ। ମୋତେ ଟିକେ ଡାଲମା ଦେବ ଜାଣିଲ, ମୋତେ ଟିକେ ଡାଲମା ଦେବ। ଆଲୋ ମୋର ଭଣ୍ଡା ଅଛି ନଉନ। ଖୁଡ଼ି ଶାଶୁ ଗଲେ ଭଣ୍ଡା ପାରିକି ଆଇଲେ ଡାଲମା କରିବେ। କେଉଁଠି ଆମର ବାଇରେ ଭଣ୍ଡା ଗଛ ଅଛି ପାରିବେ ଆସିବେ। ଲୁଗାପଟା ଶୁଖିଛି। ଓ ଭାତ କ'ଣ ହେଲା ଭଗବାନ, ଏଇ ଯା ପିମ୍ପୁଡ଼ିଲ। ଚିନି ଗୋଟେ ପଡ଼ିছে, ଗୋଟେ ପିମ୍ପୁଡ଼ି ପଳେଇବ।
चलो भात तो ହେଇଗଲା। पार्ला भंडा कौन कर मोर फाड़े भंडा अच्छी नहीं जाओ भंडा आलू डालमा कर दो नहीं जाओ फाड़े गला नष्ट हो अला खुड़ी देख लो ये भल अच्छी कि नहीं एमती हो देख लो टाण अच्छी काटिल को काटुन से गोटे टाक काट अच्छी भल अधिक कि पकई दिए अच्छी भल अच्छी भल रखिदेव जा फ्रिज रही गोटे चोपा छड़ी ना रखीदे चोपा छड़ेले नष्ट नष्ट फ्रिज परिवा नहीं तो मुझे लगौनी फ्रिज खाली फ्रिजटा कहीं रखी से लगौनी भल अच्छी बा ऊपर नष्ट हो भंडा आलू डालमा परिवा नहीं आम आ कौन करूँ कहीं ना परिवा आने कौन करूँ शशुर ना परिवा आने को हईराण एकुटिया परिवा दुटा आने कौन कर जे पिंपुड़ी होता चीनी पकईदेल भल हो ए पलैला
ଖାଲି ଗୁଳୁଗୁଳି ହଉନି ଭାରି ଖରା ଏଇଠି ଚା ପିଜୁଳି ଗୁରା ପକେଇଛ ଦେଖିଲା ଗଛରୁ ପିଜୁଳି ପଡୁଛି ଯେ ମୁଁ କଣ ଖାଉଛି ନା ପିଉଛି ଖଣ୍ଡେ କିଏ ପକେଇଛି ମା ସେ ଗଛରୁ ପଡୁଛି ବାଦଲି ଖାଇକି ପକାଉଛନ୍ତି ମୁଁ କଣ ପିଜୁଳି ଖାଏ ଖାଲି ଗୁଳୁଗୁଳି ହଉଛି ରଜ ଗୁଳୁଗୁଳି হয় ତାଙ୍କ ନଦୀ ସବୁ କଣ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି ଲୋକ ପକା ଛାଡ଼ିକି ପାଣି ହେଇଗଲା ତା ଗାଡ଼ିଏ ଜଲ୍ଦି ଘେରାଏ ସକାଳୁ ବୁଲିଗଲା ଏଇନା ହେଇଥିଲେ ବା କ'ଣ ରୋଷେଇ ଭାତ ଆଉ ହାପି କ'ଣ ଅଛି ପିତା ପାଣିରେ ମୋ ବାପା କହିଲା ଆଡ଼େ ଭଲ ସେଟା